फाइनाली मो माउसी घरे पहुंची गली मो भाई पूरा मत अनेक बही भाई बोलते वीडियो करनी मो ब्लॉग रे भाऊ तो जदि न आसबे केंदी हबो ब्लॉग रे मजा भाऊ ठंडा आनी तो ठंडा पीलिनी ठंडा मुई पियानी लेम पानी गुरु गुटा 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 चीनी मिसिया जाए देखिया के लेम पानी बने दो हम पीबू याते न बिचारी मो भाउजर मुह सुखी जाए कारण घर को जाइए मो खाली आईसी भारी देह खराब तुम अच्छी फाइनाली खुणी नेंबू पानी पीवा मो झियारी क्या मत चिन्हबनी से भंडे ठंडा पीजी झील भल लगुच भल लगुच हाँ भल लगुच ये हूँ मोर झियारी ठंडा लगुच हाँ रेडी भाजुती माछ घर आईगने माछ भाजुती आजी देवी मिजी देवी हाँ तुम अभ्यास होता नहीं तो भाई मुसबी बोली भाई माछ बंधुर मारिक फ्रेश माछ आनी भाउज भाजुती आउ कमेंट लिखे वीडियो जी देखु कमेंट लिखे किए जो मैंने देखु क्या भाउज इनकी निआ सारे हंत सत हो दियर माछ भाजु हाँ एत दिन पर आई भाउज कष्ट करेंगे ना आम भाउज नागी जीती मुझे आईला बेलू नागी जीती कीटा रोसे कर जाने नागी जीती आइटम सर तो फाइनाली कहले बस खाइब तो बाढ़ुचुती भात जोड़िया कमर बेसी ना तो चली कौन आज आइटम आपण मानक देखी तापर पुणी तो प्रोग्राम अच्छी आ गोटे दिन एंजॉय पर ये गिरा सलरा सलरा बोधा मुझे खाएनी हो तो ये छतु बटम छतु भजा लेंबू लंका लुण आउ छुई आलू भजा डाली देसी माछ पूरा भाजी भाई आनी बागेन कर भाजा है कि तो देसी माछ खाएनी कि आडजस्टमेंट करदे आ तो ये देसी माछ भजा है छुटिया गिरा छुटिया गिरा चुना माछ तो छुटिया मुझे जानी केरांडी केरांडी आई बड़ा गिरा भाकुर मो भाई भी गाधिक रेडी पुणी आम खाइबू दी भाई भाग पियाज काटुची तुम खाइबनी भाज तुम भी ये खाओ तो टेस्ट करा हम फाइनाली मोर खाया 90% सरीगला देखो माछ मुझे खाई पाइली कम खाइली गोटे खाई गोटे फाल्टा खाई गोटे छुटिया ये खाई छतुटे कम्प्लीट करदे पियाज लेंबू खाई सलरा खाई छुई टोटाली डाली खमी भात पुणी चली निआर ऑर्डर पोड़ा हो मक्का खाते खाई खाई पेट फुल किए काम हाउस को जाइए आ कौन कौन खाई आ मुझे खाई आप मोर अधिका खाई कम खाई कमेंट निश्चय जनइबे भात खाइबा सरला आके पर पानी टे भी देनी मक्का पोड़ा हुए चुल्हे पोड़ा मुझे तो गैस पोड़ा खाई चुल्हे कुछ मामूर गले के चुल्ही पोड़ा मक्का तार टेस्ट अलग सरला ये छात पवन खाई आ बर्षाड़ी हो छाड़ी जाइए मजा नागुच ये तालचर कौ सुख कहीं मिल इच्छा हो मसे मसे रही जाए तो हेनी कौन करिया तो यहाँ छात मो मौसी छात सराउंडिंग देखा दूसरी यहाँ बारीपट यहाँ हूँ सामना पट बारीपटे जमी जंगल पछक पूरा लगी जा रही आगे भी जंगल पहाड़ सज पैड आंब सब कदली गछ कौन ना मो प्राकृतिक सौंदर्य परिपूर्ण ये सारा आंब गछ देख आंब हो देखिपार तो आंब पैड देख पैड देख पैड पैड ता कांध को देख सज सज आगे बुढ़ा है ताल हम ना दिल गार्डेन गार्डेन जाए ये भाया फिलिंगटा हो मत दिल गार्डेन गार्डेन पूरा अपेक्षार फल मिठा जान ना माने 12 वर्ष भर आइले तुम जी भल पाइबा दब डेली आइले भल पाइबा दब एटा सबुदिन आउजी एटा कि समस्त तुम कथा कहनी
ଟିକେ ନାହିଁ ହେଟା ତମେ ଛାଡ଼ ମୋ କଥା ମୁଇଁ କହୁଛି ମୁଇଁ ଯଦି ଦିନେ ଫାଳେ ଆଇଲେ ଏତେ ଯେମିତି 9 ଭଜା 10 ତିଅଣ କରିଦେଲ ଯଦି ସବୁଦିନ ବି ତମେ 9 ଭଜା 10 ତିଅଣ କରିଦେବ ଖାଲି କହ ସତରେ ହଁ ଯିଏ ଯଦି ଦେଇଯାଇ ତା କଥା ତମେ କଲ ମାନେ ମିଛ କହିଲ ଯେ ଖାଇସାରିଲେ କଣ ଶୋଇବ କିରା ଚାଲ ଶୋଇଯିବା ତୁମେ ଦଇକିରା ମୁଇଁ ଆଇଛି ତମ ସାଙ୍ଗରେ କଥା ହେବି ଶୋଇଯିବା ଶୋଇନି ଭାଇ ତମେ ଖଇକିନି ଏକା ଖାଇବା କଥା ନା ଆଉ କାମ ସାରିକିନି ଆଉ ଝାଳ ଗୋଡ ଚାଲୁନ କିଆ ମୁଁ କହିଲି ଖୋଲା ଭାଉଜ କେତେ ବର୍ଷ ବାହାଘର ହେଲାନି 6 ଚାଲିବ ତମକୁ ବୟସ କେତେ ମାନେ ମୋଠୁ ତମେ 4 ବର୍ଷର ସାନ ଏଇଟା କୋଉଠିରେ ଆମଠାରେ କି ଆଉ ହର୍ଟିକଲଚର ମିଳିଥିଲା ଗ୍ରୁପ ୱାଇଜ ଯୋଉ ନାହିଁ ଗ୍ରୁପ ମିଶନ ଶକ୍ତି ଯୋଉ ଗ୍ରୁପ ମୋର 3ଟା ମାର 3ଟା ଏଟା କଣ ପାଇଁ ମିଳିଥିଲା କିରା କରିବ ବୋଲି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ତରଫରୁ ତ ଦେଇଥିଲା ଆଉ କଣ କୁହ ତମ ଘର ଭଲ ଲାଗେ ଏଇଟା ଭଲ ଲାଗୁଛି ତମ ଶାଶୁ ଘରେ ଆମ ଘର ମତେ ଭଲ ଲାଗେ ଆମ ଘର ସବୁ ତ ଝିଅ ମାନେ କହିଥା ଆମ ବାପ ଘର ଭଲ ଆଉ ବାପ ଖଟି ଖଟି ଦିନ ଯାଉଛି ଆଉ ରୂପର ମାନେ ଧଜି ଆଉଡ଼ି ଯାଉଛି ଖାଲି ଗାଧି ଆସୁନ ଖାଇକିନା ଶୁଅ ଉଠ ପୁଣି ଖାଅ ପୁଣି ଶୁଅ ସେଟା ତ ଯାଉଛ ମଝିରେ ମଝିରେ ରେଷ୍ଟ କରି ଯାଉ ନାହିଁ ଏଇଥିପାଇଁ ତମ ମନ ଶୁଖି ଯାଇଛି ଆଉ ଯାଇଥିଲ ଆଉ 2 ଦିନ ମୁଇଁ ଆଇଛି ବୋଲି ପଳେଇ ଆଇଛ ନାଇଁ ରହିଯାଇଛି ତମେ ରହିଲନି କି ଆମେ ତ ଯାଇ ତମ ଘର ତ ଏଇଠି 5 କିଲୋମିଟର 5 କିଲୋମିଟର ତମେ ଗୋଟେ ଆଇବ ମୁଇଁ ରହିଥାନ୍ତି ସତରେ କିରା ଏତେ ଭଲ ପାଅ ମତେ ବୋଉନ କିଆ ତମେ କେତେ କିଲୋ ଅଛ ଭାଙ୍ଗିଯିବ କି ମୁଇଁ ଅଛି 55 55 ମୋଠୁ 2 କିଲୋ ଅଧିକା କେତେ ପନ ଅଛି ନାଇଁ ମୁଁ 57 ଥିଲି ଯେ ଏଇ ଯେ ଏଥର ଯୋଉ ମଝି କୋଦିନ ନାବଡି ଗୋଟେ କରି ଯାଇଥିଲି ମୁଁ 55 55 ଅଛ ଠିକ ଅଛି ବୟସ ଅନୁସାରେ ଓଜନ ଠିକ ଅଛି ଚାଲ ମତେ ମୋର କେତେ ଝାଳ ଦେଖିଲ ମୁଁ ବହୁତ ଗରମ ସହିପାରେନି ସତ କଥା ହେତି ଯୋଗୁଁ ତାପରେ ମାଟି ମାରୁନି ମାମୁଁ ଘର ଆସି ଆଣିଲେ ଯୋଉ କହିଲେ ମୁଇଁ ହେତି ଯୋଗୁଁ ଟଙ୍ଗ ହଉଛି ଦିଆ ହେଇଛି ଲୁଣ ବିଟ ଲୁଣ ଲେମ୍ବୁ ଲଙ୍କା ଆଉ ମକା ଭାଉଜ ଗଲେ ତାଙ୍କର କାମ ପ୍ରବଳ ତଳକୁ ଗଲେ ଝିଅ ଶୋଇଛି ଝିଅକୁ ଉଠେଇନି ଖୋଇବେ ବୋଲି ମତେ ଗଲେ ଖାଇ ଖୁଆକିନି ଆସ ତଳକୁ ଉପରେ ଗରମ କରୁଛି ମୋର କିନ୍ତୁ ମତେ କିଛି ଗରମ ଲାଗୁନି କାରଣ ମୁଇଁ ଗରମ ଏରିଆରେ ରହି ପୁରା ମତେ ଏଇ ୱେଦରଟା ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି ତ ଖାଇବା ଯାଉ ଆଉ ଭାଉଜ ଖୋଇ ଦଉଥିଲେ ନିଜେ ଛଡେଇନି ଖାଇବା ଆଜି ଆଉ ଶୁଆଶୁଇ ନାହିଁ ବାଦାମ ଆଇଲାନି ବାଦାମ ଖାଇବା ପାଇଁ ମୋ ପେଟ ଆଜି ଫାଟିବ ଆଉ ଖାଇବିନି ଆଉ ଝିଅ ତୁ ବାଦାମ ଖାଉଛୁ ଚାଲିଛି ଆଉ ମୋ ଝିଆରୀ ତ ଉଠିନି ବିଉଟି ନିଜେ ଫ୍ୟାଲ ବୋଲି ବାହାରକେ ଲଗଉଛୁ ଲଗା ହଁ ଠିକ ଆଇନାରେ ଦେଖି ନବା ଆଇନାରେ ଦେଖି ନବା ମିରର ଦେଖି ନା এইটা গোটে গীত মনে পড়ুଛି ମୋ ଝିଆରୀ ଗୀତ ଛୋଟ ପିଲା ଭାବି ମୋର ଉଡାଅନି ମଜା ଅଳିଆରୁ ଆମେ ଗଜା ମୁଁ ଅଳିଆରୁ ପୁଣି ଗଜା ହଁ ହେଲା ଦେଇଯିବ ଚିପିକିନି ଯାହା ବାହାରିଛି ଆଉ